ल्या जे करे, बूढ़े न्यू कहा, "दादा 100 साल आगे की कह गया।" दादा बोल्या, "100 साल।" इसे एक भजन को सुण लेणा, जणू आज खातिर बणा है। न्यू कह सै, पहले उड़ै भर्ती हो ले सै, फेर अड़ै जन्म हो सै। यहाँ कोई कुछ कर नहीं रहा, यहाँ खुद ब खुद स्वतः ही हो रहा है। तेरे करने से कुछ होता तो कुछ गलत होता ही नहीं, सारा सही है, सही होता। पहले उड़ै भर्ती हो जा सै, फेर अड़ै जन्म हो सै। जो उसनै भर्ती करके खांदा सै, उड़ै जागा, उड़ै जी लागेगा, ओए काम उसनै करणा पड़ेगा। पहले बनती हैं तकदीरें, फिर बनता है शरीर। कोई तो राजा, कोई भिखारी, कोई साधु संत फकीर रे, को कारण होगा। नाग जिसे डस ले, उसको भी मिल सकता है जीवन दान, अर चींटी से भी मिट सकता है किसी का नाम निशान रे, को कारण होगा। मंदिर मस्जिद गुरुद्वारे में सभी को मिलता ज्ञान। दे आड़ै भी कहे सै, अर हद नहीं हो रही है जी, मंदिरां में भी भूंडा डांस हो सै। तम न्यू बता दो, सत्संग कड़ै होगा? जे मंदिर में भी सत्संग नहीं होगा तो सत्संग कड़ै होगा? जगह कड़ै बचगी? मंदिर मस्जिद गुरुद्वारे में सभी को मिलता है ज्ञान। अरे मिट्टी में मोती मिल जाए, पत्थर में भगवान रे, को कारण होगा। सागर से भी बुझ ना पाए किसी के मन की प्यास, अर एक बूंद से भी हो जाती किसी की पूर्ण आस रे, कोई कारण होगा। अड़ै दादा कह है, रे लोगो सब सोचे तकदीर के, ये सब सौदे तकदीर के। अरे सब सौदे तकदीर के। माहे फकीरी आली, माहे फकीरी ओ, सब सौदे तकदीर के। ओ सब सौदे तकदीर के। माहे फकीरी ओ, माहे फकीरी ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के। माहे फकीरी आली, माहे फकीरी आली। सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली। न्यू नहीं है जिसका ब्याह ना हुआ, रांडा रहेगा, वो ही बाबा बन जाएगा, ऐसा बिल्कुल नहीं है। ये तो किसी के प्रारब्ध जमा होता है। सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली। पहली कली में कहे, कित ठंडा कित गरम चले, को सत मंजले कोई रहे तले। कित ठंडा कित गरम चले, कोई सत मंजले कोई रहे तले। इतर मळे सै किसे, ओ, इतर मळे सै किसे नै काया में राख रबानी, माए फकीरी ओ, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली, माए फकीरी आली। अरे ला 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 ला, ओ हो, ओ हो, ओ हो, ओ हो। कली आगी दूसरी। न्यू बोला, "बे, काया तो कोई अमर नहीं है, कर्मों से नाम रह जाता है, और क्यूं भी ना हो तो," बोला, "इस माया से भी नाम रह जाता है।" आए थे जब तो बोला उघाड़े आए थे, मरांगे जब नगन उघाड़े फूक आवांगे न्यू के न्यू। माया मिले सै आड़ै आए पाछे, वा मिले सै बरतण खातिर, ना बरत्या करो, इब कुंडलू मुंडलू ना मारो। धन की तीन गति लिखी है, धन हो पहली गति को इसका उत्तम गति लिखी है, इसका दान करे। दूसरी गति जिसे मध्यम गति लिख्या है, दान करना बस का ना हो तो भोग करे। ले बे बाबा जी बिना ही गिणे ल्या रहा, एक मुट्ठी भर के पूरे। बाबा भोलानाथ, बोल बाबा भोलानाथ की। ओहो। बिना ही गिणे दे सकी, इसके बिना ही गिणे आओ हम, इसका के कोई टीए डीए कट के आओ है। न्यू का न्यू बिना गिणे आओ हम, बिना ही गिणे दे दिए। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो बाबा जी। ठेकेदार। बिल्लू ठेकेदार साहब 500 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। शास्त्रों में लिखा है, धन की पहली गति इसको दान करे, उत्तम गति दान बस का ना हो भोग करे, मध्यम गति जिसका ना दान करना बस का ना भोग करना बस का, तीसरी गति लिखी है नाश, वो आप पे हो जाएगा, कुछ करने की जरूरत ना है। जो हरि भजन करते नहीं, करें दान में ढील, उनके धन को खा जाएंगे वैश्या वैद वकील, ये रुकता नहीं है। अर ये कह दे, वो मिसाल बुढ़िया की साची है, कदे बुजुर्ग बताया करते, न्यू बोले, को ब्याज पर रुपये दिया करता, सारे गाम गवांड ने दे, ब्याज पे ब्याज चढ़ाए जा, चढ़ाए जा। एक वो 5-7 लाख रुपये ले गया, बोला, ताऊ मन्ने भी दे दे, 2 रुपये सैकड़े का ब्याज, तेरा आए महीने पहुंचा दूंगा। इब दो एक महीने ब्याज आया, 3 महीने आया, फिर ब्याज आणा बंद हो गया। बूढ़े का घबराहट होगी, दौलत तो लुट गई, माया तो गई, मूल भी गया, ब्याज आणा बंद हो गया। वो ब्याज लेण गया तो उसका जाके देखा, तिमंजली हेली खड़ी। बूढ़ा रहा एक छान में, वो सोचे कि पीसा तेरा, तू छान में पड़्या है, यो ओ हेली में रहे है। भीतर बड़्या तो द्वारपाल पाया, न्यू बोला, डटे, पहले सेठ तै बूझूंगा मिलेगा कि नहीं। वो भीतर बूझ गया, न्यू बोला, जी एक बूढ़ा आ रहा है, न्यू कह ब्याज लेगा आप धोरै। न्यू बोला, रे बुला, कित भेजे सै, उससे के दिए इतने सै, म्हारे था भी के। वो भीतर बुला लिया। न्यू बोला, "बा बूढ़े खातर चाह बणा।" और वो ब्याज के रुपये गिणन लग गया। बूढ़े के न्यू, ठीक है यार, इसी धोली चादर बिछा अर कूलर ला के बैठे ना, तन्ने के करना है? न्यू बोला, फेर देखेंगे ब्याज ना। भाज्या गया और पहले ऊं छान में आग ला दी जिसमें रहा करता। ताता लहू आग तो ला दी, फेर वो असलियत आ गई, मुंजी था ज्यादा, बैठ के रोण लग गया, बोले, पूले भी कई क्या होंगे, बैठा बैठा रोवे। इतने में एक बाबा जी आ गया भोलानाथ के सा, न्यू बोला, क्यों रोवे है? न्यू बोला, बाबा न्यू न्यू गया था, अर या छान भी फूक ली। न्यू बोला, सुन भाई, अपने पूले घाल ले, काट ले दोबारा, तेरे भाग में कोन्या इसका भोग करना। क्यां तै? बोला, ये लक्ष्मी के दो रूप सैं भाई, किसे कदे या छोरी के रूप में सै, ओ के कर सके सै, कट्ठी करके धर लेगा, उसकी रुखाल रुखाल करेगा, बरतेगा नहीं। किसे का या बहू के रूप में सै, ओ बरत ले सै, अपनी के बरत ले सै, दूसरे की भी ओए बरत ले सै, दे सन, मेरे भी ले गया रे, मेरे भी ले गया रे, ओ खखाठा दे सब कहेगा। बोला, तेरे भाग में कोन्या भाई। बोला के कौन जो मन की मेट भूख दे, पल में गिल्ला दूर थूक दे, बुरे काम में लाख फूक दे, पुन में ना एक पाई लागे, भले भाग हो उस माणस के जिकी आच्छी जगह कमाई लागे। अर ना देश कमाओ सै, ठेके आले ने दिया हो सै। देश कमाओ सै, वो सट्टा पट्टा, आईपीएल पाईपीएल, क्रिकेट खेल जा सै, सत्यानाश हो जा सै। देश कमाओ सै, डॉक्टरां के दिया हो सै। भले भाग, किसे के घणे बढ़िया भाग हो, उसकी कमाई नेक काम में लगती है। बोल सतगुरुदेव भगवान की। और इस पैसे से भी नाम अमर हो जाता है। कैसे? कोई यश दुनिया में कर जा सै, को जोड़ जोड़ धन धर जा सै। यश दुनिया में कर जा सै, कोई जोड़ जोड़ धन धर जा सै। इब्बे नरसी का किस्सा गाया है। अर मैं जूनागढ़ गया हूँ, जहाँ का नरसी था। चार भाई और थे नरसी के, अर 11-11 करोड़ माया सारयां के थी, नरसी के भी थी। अर सबके बेटे, पोते, पड़पोते ठाठ थे, नरसी कै छोरा भी नहीं था। अर जूनागढ़ जाके हमने न्यू बूझी रे, नरसी का नोहरा कड़े सै? बोल्या, यो रहा। सरकार उन्हें बनाण लाग रही थी, उस टाइम काम चल रहा था। म्हारे नरसी के चार भाई और थे? न्यू बोल्या, थे। माँ, उनके के नाम थे? न्यू बोल्या, बेरा कोन्या भाई के नाम थे। उनके बेटे, पोते, पड़पोते सब किमे था। नरसी कै तो कुछ ए नहीं था। उसने सारी माया अपनी दान कर दी थी। आज भी जूनागढ़ को नरसी भगत के नाम से जाना जाता है। बोल भगत और भगवान की। जय हो। यश दुनिया में कर जा सै, को जोड़ जोड़ धन धर जा सै। यश दुनिया में कर जा सै, कोई जोड़ जोड़ धन धर जा सै। जन्म कवारा मर जा किसे। जन्म कवारा मर जा किसे ने। कई कई तिरिया ब्याह ली, माए फकीरी ओ, सब सौदे तकदीर के, और सब सौदे तकदीर के, माए फकीरी आली, माए फकीरी आली। वाले, ये अपने जो धर्म गुरु होए हैं, इनका जिक्र कर दिया दादा। न्यू बोल्या भाई, कोई कोई भजनानंदी जीव है। बोल्या, कबीर साहब से पूछ्या, न्यू बोल्या भाई, करोड़ों में नहीं है, कोई अरबों खरबों में एक आध आत्मा है जो परमात्मा से मिलती है। अर ना तो बोल्या, राह में अलझ ज्या है। बड़े बड़े नाम हो गए। परमात्मा से पहले माया बैठी है, वो माया वहां तक जो जीव पहुंच जाता है, उससे सौदा करती है। अक भाई तू गाड़ी ले, घोड़ा ले, चेला ले, चेली ले, राज ले, पाठ ले, आश्रम ले, जो चाहिए वो ले, पर उल्टा हट। जिसने उस माया के ठोकर मार दी, वो आत्मा तो जाके परमात्मा से मिली। अर जो माया में अलझ गया, वो चमक में अलझ गया, उनकी गुद्दी लागी। कौन लिकड़्या? जैसे कबीर साहब, गंदी आदत छोड़ मूढ़ मन जग के खेल तमाशा मां के, क्यों बखत गंवावे कुछ ना थ्यावे झूठे धीर दिलास्यां मां के। तरले मारे जगत भतेरे, ठाडे माड़े सखत भतेरे, होए राम के भगत भतेरे, पर कबीर छांट लिया दासां मां तै। भगती रस के प्याले पी गया, अमृत भरे गिलासां मां तै। उसने कदे माया थी भी नहीं उसके, उसने कदे चाखी भी नहीं, उसके थी ए नहीं। अर फेर भी दूर तै बिना चाखे न्यू बोल्या, माया महा ठगनी हम जानी। के माया ठगणी है, ये मेरे को धुर तक नहीं जाण देगी, राह में रोक देगी। सांप सीढ़ी दे नौजवान साथी तो जरूर खेले होंगे। सांप सीढ़ी में एक सांप इसा है, 99 पै है, उसके थ्या जानी शूं देसी जीरो पै ल्या छोड़ दे। या माया वा 99 आला सांप सै। चौथी पीढ़ी का रईस नहीं पाओगा। गाम में, गवांड में, रिश्तेदारी में नजर मार लेना। धरती भी घूमे सै, सब क्यां आवागमन में सै नी। चौथी पीढ़ी में जाके हलचल हो ज्या सै। चौथी पीढ़ी पाछे फिर सौदा खत्म होता आ जा सै। के कहे? ओए होए। ओए होए। कोई परम पति पद पा रह्या सै, कोई शरबत ना मिठा रह्या सै। परम पति पद पा रह्या सै, कोई शरबत ना मिठा रह्या सै। सदा बरत ला रह्या सै किसे ने। ओ, सदा बरत ला रह्या सै किसे ने। भीख मांग के खा ली वाहे फकीरी। ओ, सब सौदे तकदीर के। अरे सब सौदे तकदीर के। वाहे फकीर आली, वाहे फकीर आली। ओ बिगड़ी मेरी बना दे, ऐ शेरां वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। ऐ शेरां वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। बिगड़ी मेरी बना दे, ऐ शेरां वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, ऐ शेरां वाली मैया। ओ अपना मुझे बना ले मेरी मैया, अपना मुझे बना ले, ऐ शेरां वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, ऐ शेरां वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। कली आगी नंबर 4। न्यू कह सै, रण, भक्ति और दान, तीनों काम जवान। जवानी में समझ आ जा तो ठीक, ना तो बुढ़ापे में पछतावे के सिवाय कुछ नहीं रहता। काम है यो जवानी में होश में आण का। एक आदमी कह दे, मरती हाण मुंह तै राम का नाम ले दे तो सुरग में जा। एक लाला जी तै कह दी, लाला जी, मरती हाण मुंह तै राम का नाम ले, सुरग में जा। न्यू बोल्या, अड़ै धंधा करेंगे, अड़ै धंधा करेंगे, अर मरती हाण राम कह देंगे। और थे दो चार, न्यू बोल्या, लाला जी, एकदम चाणचक राम क्यूकर कह देगा? लाला जी, बात यह है, जिस वृत्ति में सारी उम्र गुजारोगे, आखिरी में जी उस वृत्ति में लिकड़ेगा, बदलाव नहीं होगा। ये कुदरत का नियम है। लाला जी का एक छोरा था, उसका नाम राम धर दिया, और छोटे का किरसन। न्यू बोल्या, मरूंगा जब बाळकां नै बुलाऊंगा, के तो राम राम कहूंगा, के किरसन किरसन, सुरग में जाऊंगा। सारी उम्र बेईमानी करें गया, अच्छे भूंडे काम करें गया। बुढ़ापे में दुकान पर राम किरसन का कब्जा हो गया, खाट में घल गया, जाड़ दांत टूट गए, मसूड़े पीसे जा, पड़्या रह, आडा मुंह हो गया। इब राम दुकान पर है तो कृष्ण सेवा में रहे, कृष्ण दुकान पर है तो राम सेवा में रहे। जुणसा धोरै रह, लाला जी सोचे कदे जी लिकड़ ज्या, बेटा राम, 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 राम न्यू करे जा। जी ए ना लिकड़े। कृष्ण धोरै रहे तो कृष्ण कृष्ण राखै, जी ए ना लिकड़े। अर एक दिन कृष्ण सेवा में, राम दुकान पे। अर लाला जी कृष्ण कृष्ण करर दोनों बाहीं पकड़र, उठर पड़ ज्या, उठर पड़ ज्या, मसूडे पीसर, राल गेरै। कृष्ण नै मिलाया फोन, न्यू बोल्या, भैया राम, जल्दी आ ज्या, तेरा बाबू जागा। राम भी भाज्या दुकान पर तै ताला बंद करके, कृष्ण कृष्ण करे, जी नहीं लिकड़े। जी उसका कद लिकड़्या, देखो इब सीन आवैगा। राम दुकान पर तै जैसे ही कमरे में बड़्या, राम अर कृष्ण तो भूल गया। लाला जी माथा हाथ ला के, हरामखोरो, दोनूं आड़ै सो तो दुकान पे कौण सै? फक दे ही जी लिकड़ गया। उसे टाइम जी लिकड़ गया, फक दे ही, मतलब सारी उम्र जो प्रवृत्ति रहेगी, आखिरी में जी उसी प्रवृत्ति में लिकड़ेगा। ओए होए, ओए होए। लखमी चंद बखत ना चेती, भजन बिन उजड़ जागी खेती। लखमी चंद बखत ना चेती, भजन बिन उजड़ जागी खेती। आखिरकार रेत की रेत। आखिरकार रेत की रेत। जब बीत उमरिया चाली। अरे वाहे फकीर, सब सौदे तकदीर के, सब सौदे तकदीर के, वाहे फकीर आली, वाहे।